ये कृष्ण पुलिस के अंदर है। इसकी शादी को 18 वर्ष हो गए थे, 18 वर्ष हो गए थे, कोई बालक नहीं हुआ। हाँ, इन्होंने 18 साल बहुत घणे हो सैं, मतलब 18 साल में आदमी अपने सारे चेष्टा करके, स्याणे भी, बौळे भी, डॉक्टर भी, और देसी भी, अंग्रेजी भी, सारी ट्राई कर ले सै। आखिर में 18 साल जिसका बालक नहीं, वो बांझ घोषित हो जाती है। और उस बंदी छोड़ की कृपा से हमने एक भगत है वहां उनके पड़ोस में, राजपाल पुत्र मौजी राम, वहां हम पाठ कर रहे हैं। राजपाल की पत्नी का नाम है कृष्णा। वा गई इनके पड़ोस में ही है, उनके पास है, तू नाम ले ले, म्हारे महाराज जी आ रहे सैं, तेरी सुन लेगा, सुन भी लेवे करा। तो या न्यू बोली के सुना सुनाई हो सी, कति आस छूट ली। और यहाँ तक बात बिगड़ ली कि दूसरी शादी की तैयारी करण लाग गए। क्यों, ज्यादा उम्र नहीं थी, 35 साल की होगी, होगी घणे से घणी। दूसरी शादी की तैयारी करण लाग गई कृष्ण की। इसने नाम ले लिया और मैंने कहा, बे बात सुन ले, देख, इस परमात्मा को बिना भाग देगा तेरे को, तेरे भाग में नहीं है, पर सौ का सौ विश्वास अपने बंदी छोड़ पर राखिए, जब बात बनेगी, नहीं तो नहीं बनेगी। जै किते अपनी माँ के चक्कर में भी आगी ना, जब छोरा होण की दवाई भी लेण मत ले जाइए, जब तेरी आस भी रह जाते हैं, नहीं तो काम बिगड़ जाएगा। नहीं, फिर विश्वास नहीं होता भगवान कबीर साहब पे, ना सोचेंगे दवाई तो बन गया, न बोले जी दवाई खा खा तो मैं कती मेरी आंत गल ली, मैं तो देखूं भी कोना दवाइयां कानी, और सौ का सौ विश्वास अपने बंदी छोड़ पर करूंगी। तो जी वही बात बनी, वो अपने नाम लेने के 3 महीने के बाद अपना घर चली गई। क्यों, वहां तो रोज की रोज सुसराट होने लग गया, और छोरा न्यू के राख्या जा सै, दूसरा ब्याह करांगे, न्यू करांगे, और इसका बेचारी का आग सी लागे, क्यों दुख तो होता ही है। और वो अपने स्थान पर सच्चे। तो या लड़की अपने घर चली गई, ये गोदी में छोरे ने ले रही सा। देख, इस परमात्मा कबीर साहब की कृपा, बाद में दूंगा, बिगड़ जा। ये अपने घर चली गई, घर चली गई तो परमात्मा की इसी कृपा हुई, तो रजा होगी दाता की, आस हुई। तो ये वहां चली गई, जाने के 3 महीने के बाद इसका सुसर जाता है इनके घर वालों से न्यू कहने के लिए कि हम अपने लड़के की शादी दूसरी करते हैं। आगे? हाँ, प्रीता, ये हुई ना बात, संतोष नाम से छोरी का। संतोष पत्नी कृष्ण पुत्र श्री प्रीता, गांव करसोला, 18 वर्ष शादी के बाद। ये हमने हिंट से लिख रखे हैं इनके पूरे। तो जी क्या हुआ, या वहां चली गई तो ये सुसर इसका जाके उसकी माँ बाप से कहने लगा कि ऐसी बात है चौधरी, हम अपने लड़के की शादी कराएंगे, कि तुमने कोई और एतराज हो तो बता दो। वो भी एक नेक आत्मा थे जो इतने दिन सब्र कर लिया, नहीं तो इसा कलयुग आ रहा है, 4-5 साल पाछे हाथ खड़ा कर ले से। अच्छी आत्मा थी और फिर भी सलाह लेने जा रहे हैं। तो वह आई करते हैं, उसकी सास, उसकी मतलब माँ, संतोष नाम से छोरी का, उसके पिता ने जिक्र किया घर पे जाके कि ऐसे ऐसे और इसका संतोष का सुसर आ रहा है, चार पांच आदमी और से, और न्यूर न्यू कह रहे से हम दूसरी शादी कराएंगे। उसकी माँ को पता लग गया था, बता दिया था उसकी, पता लग जाता लड़कियों को, औरतों को। वा न्यू बोली, उनको न्यू कह दो, एक म्हारे हाथ जोड़ के 6 महीने और बाट देख ले। उसकी माँ ने बेरा पट लिया था, रजा हो री दाता की। तो वो आके न्यू बोला, चौधरी साहब, 6 महीने और डट जाओ, हाथ जोड़ के कहा। फिर उनका भी शक हो गया कि मैंने क्यों बात जरूर सब नहीं, 6 महीना का जिक्र क्यों किया। फिर उसकी सास गई, वो बोला, जाके पता करके आ कि मैं बात मन्ने और डर लागे से। तो उसकी सास तक कूदती आई, न्यू बोली, मौत बख्श दी मालिक ने, चाहे लड़की हो जाओ, हम तो न्यू नहीं कहते भाई। भाई शुरुआत होगी, कभी लड़का भी होगा। ठीक 9वें महीने इस मालिक ने लड़का दे दिया। बोल सतगुरुदेव की। इन्होंने 21 दिसंबर 1996 को नाम लिया था। देख कुदरत के खेल हैं। 21 दिसंबर 96 को नाम लिया था, 20/10/1997 को लड़का हो लिया। ये पूरी डिटेल लिख राखी है। 10वां महीने के अंदर अंदर और लड़का बंदी छोड़ ने उस बांझ का पुत्र दे दिया। ये कबीर भगवान सै म्हारा। बोल सतगुरुदेव। ये बहन संतोष, पत्नी श्री कृष्ण, पुत्र श्री प्रीता, गांव करसोला। और ये लाल इसकी गोदी में कबीर भगवान का दिया हुआ। फिर क्या हुआ, और बताता हूँ, कमाल कुदरत कबीर भगवान का। जब यो लड़का हुआ तो क्यों नदी से होया था, मेडिकल में ले गए, वहां पर सिविल हॉस्पिटल जींद के, जींद में। तो लड़का ठीक ठाक हो गया मालिक की कृपा से। तो इस पुलिस वाले ने बेरा पाट्या, कृष्ण जी ने, चंडीगढ़ पुलिस में लगा हुआ है यो तो जी। वहां से आके काट उठा के छोरा हो गया, टेलीफोन कर दिया गया। तो पहले गया हॉस्पिटल में, इसकी माँ ने बोली, रे बात सुन ले, यो इसके बंदी छोड़ का दिया हुआ लड़का है, जै तने किते दारू दूरू ना प्या दिए किसे ताईं, ये छोरे के होने में। अक ना माँ, क्यां ने प्याऊं था, उड़े तक कह के आ गया। अंते भी गांव वाले चिपट गए, भाई तेरे इतने दिन में आस हुई सै, न्यू सै, दारू प्याओ। यही से अपने विचार रह रहे हैं लोगों के। उसने शराब पिला दी। देख कमाल बंदी छोड़ का। अगले दिन ये 3 दिन का बालक था, अक 2 दिन का। अगले दिन जब वो रोटी लेके गया ना अपनी माँ की, उसकी घर से, तो उसने पता चला कि एक बिल्ली आई, तो हॉस्पिटल में बिल्ली का के काम है, और उस छोरे का आड़ै तै गलाफू पकड़ के कति काट दिया। छोरे का मुंह पर बुड़का बरगी। और डॉक्टर भी हैरान हो गए, भाई के जवाब देंगे, बता, यू के चाला पाट्या। पर ये ओड बालक का और इतना जख्म कदे भी ना भरे, ऑपरेशन भी ना हो इसका। तै वो डॉक्टर भी स्तब्ध। उसकी अब पत्नी इस संतोष ने कहा अपनी सास तै कि उसने कढ़ी बिगाड़ी है, जाण दे, ये तो नाश करना है, जानते इसने दारू पी होगी। उसकी माँ बोली, रे, उसका दुआथड़ मारी उसकी माँ ने, न्यू बोली, तन्ने उड़े दारू प्याई है? अक हाँ माँ, दारू प्याई। अक ले, चल आ ले, ला लो, मर गया तेरा छोरा, मरेगा। यानी ऐसे ढंग से कहा उसने। वो भी हैरान हो गया, दोनों कान पकड़े और नाक रगड़े, मैं कदे भी नहीं पीऊंगा, ना प्याऊंगा। ये भगवान क्यों करे बख्शते। तीसरे दिन उस लड़के का जैसे जख्म इसा भर गया, जणो ये बंदी छोड़ दे, हाथी का घाव भरया करे। और चौथे दिन छुट्टी लेके घर ने आ गए। उस लड़के के माड़ा सा निशान जैसे वो, जैसे फुंसी हो गए, ठीक हो जा करे, अब भी मुंह के ऊपर से। उस दिन पाछे इनका और पेटा भर दिया, भाई बंदी छोड़ का दिया इनसे। बोल सतगुरुदेव की। सत साहिब।